हेलो जी, तो राम राम सारे ने। आज के हमारे ब्लॉग की शुरुआत होती है सुबह सुबह सब्जी बनाने के साथ। आज आवगी मेरी बुआ, शादी के बाद जो भात मोड़न आया करे, तो आज भात मोड़न आवगी। तो फिर मैंने सोचा चल आने तै पहला मैं उनकी अपना सब्जी की तैयारी कर दूँ। तो मैं बनाऊँगी दाल। तो मैंने चीर दिए थे टमाटर, और टमाटर चीरने के बाद फिर मैं रख दूँगी इसके ऊपर कुकर, गैस के ऊपर, इतना गर्म हो जाएगा। और ये देखो दोनों भाई मेरे गेल गेल लाग रहे हैं विशेष, तो जमा ए सारा दिन गेल हांडे जावे है, जमा गेल गेल बांदर की ढाल पीछे पड़ा रहे है। तो फिर मैंने टोहूँ थी मैं कुकर स्लेब पर धरया के नहीं या फिर बाहर बर्तना में है। कुकर मन्ने दिख्या नहीं, चल मैं एक बार इसमें मसाला गेर लूँ। तो फिर मैंने इन टमाटर में डाल दिया था नमक, हल्दी, मिर्च, जो भी मटेरियल डाला करें तो डाल दिया था। और दाल मैंने पहला ही भिगो कर रख दी थी। और ये देखो विशेष फिर बांदर मेरे पीछे पीछे पड़ा रहा है। और फिर मैंने रख दिया था गैस के ऊपर कुकर और फिर मैंने डाल दिया था इसका में तेल। तेल डालने के बाद फिर मैं इसका में डाल दूँगी थोड़ा सा जीरा और धनिया। और फिर मैंने देख्या तो डब्बा में जीरा म्हारा ख़त्म हो रहा था, तो फिर मैंने बाल्टी में तै निकाला, जो मतलब एक्स्ट्रा मंगा कर रख लिया करा। तो फिर मैंने डाल दिया था जीरा डब्बा में, जितना भी बच रहा था, बाकी थोड़ा ही रह रहा था, भी मंगा लेंगे आवगा जब मंडी में तै। तो फिर कुकर रख दिया था। रखने के बाद फिर मैंने इसके में धनिया जीरा डाल दिया था। और उसके बाद फिर मैं बीच बीच में कुछ और भी काम करूँ थी। फिर म्हारा हो गया था बनकर तैयार, तो मैंने इसके में डाल दिए थे ये प्याज। और प्याज मैंने पानी भिगो राखे थे, काले काले हो रहे थे, मखा धो के इन्हें रख दूँ, इनका पानी निचोड़ निचोड़ कर डाल दिया था मैंने। और फिर विशेष भी गेल लाग रहा था। और कुछ फिर मखा इतना में आवेंगे, उनका आने तै पहला ही अपना सब्जी बना के धर लूँ, क्योंकि फिर विशेष तो कुछ करण देंदा नहीं है। और इसकी ताई भी नहीं है, वो भी शादी में जा रहे हैं। आज तो सारे जने बस मामे मामा, उनके भी ओड़ा फरीदाबाद शादी है, तो वो ओड़ा चले गए हैं सारे के सारे। फिर ज्यांतै भी मैंने थोड़ा मखा पहला काम कर लूँ इसका, नहीं तो आए पीछे फिर कोनी बनदा है और फिर कुछ विशेष तंग कर देगा। तो फिर मेरे भून हो गए थे प्याज, तो फिर मैंने डाल दिया था टमाटर। इतना मखा यो टमाटर प्याज का मसाला सही भुन जाएगा। उसके बाद फिर मैं डाल दूँगी इसका में भिजी हुई दाल और भे कर रख दे तो फिर तौली ए बन जावे है। तो फिर मैंने दाल दूल छोंक छाक कर दी थी तैयार। और फिर मित्र मिलू लाग रहा था अपना पेंटिंग बनान, ड्राइंग। और ये देखो हनुमान की ड्राइंग बना दी है, देखो इतनी बढ़िया बना दी है। फिर भी मतलब इतनी खास सफाई नहीं आ रही है जिसी भी, फिर भी मन्ने तो बहुत बढ़िया लगी। मैं थोड़ी सी और इसकी सफाई कर ले, सही बन जाएगी। और यो देखो, देख कड़ै फंस्या बैठा सिलेंडर कर बाल्टी के बीच में फंस रहा है जमा। और मैंने साथ में बना दिया था रायता दही, तो मैंने अपना थोड़ी काढ़ ली थी। और फिर हो गया था वहाँ खा पी के आ के जा जू लिए थे। और फिर हो गया था शाम का टाइम, और यो लोटा मैंने भर लिया था दूध का, और इसका में गेर दी थी रोटी। और फिर एक कटोरी ले ली थी मैंने दाल की। ये माम चले गए थे वहाँ शिवानी का, जो भी इसका ताऊ अर का कुत्ता पाल्या करे, यो छोटा सा पाल्या था बेचारा, 3-4 दिन का कुत्ता लेकर आए थे, इसकी माँ मर गई थी। जब तक यो और बड़ा हो गया, पाल रखा है। तो फिर वहाँ चले गए थे, तो इसकी रोटी देने खातर गई थी मैं। मैं ले गई थी इस खातर एक लोटा दूध का, और इसका में रोटी राटी डाल कर, ये देखो बेचारा ने तड़के की भी रोटी नहीं खा रखी, वहाँ चले जा रहे, इसका जी कोनी लाग रहा, सारा दिन हो गए भोंसण लाग रहा था। और सब किमे न्यू खुला छोड़ कर जा रहे हैं, मैं भी जमा आई पड़े। देखो कुआड़ कूड़ सब किमे न्यू खुला छोड़ कर अपना चले गए। मैं सारे ना किते ताला ला के जा रहे ना, और इस कालू का भरोसा, कालू नाम है इसका। फिर मैंने इसकी रोटी घाल दी थी इनके, उसमें दाल भी रख दी थी। मखा जा रोटी दूध खाए पीछे रात ने भूख लागेगी तो अपना दाल खा लेगा। और तड़के की भी रोटी बेचारे की न्यूए धरी है। फिर वो नीचे भाज गया, नीचे मीलू रहा, मीलू ने डर लगा था, इस तो वो नीचे ही खड़ा रहा। गेट आगे, ऊपर आया कोनी, फिर मैंने ऊपर बुला लिया था, कालू मखा आ जा तू अपना दूध पी ले, रोटी खा ले। फिर मामी इसकी रोटी राटी आड़ै रख दी थी मैंने, मखा इतने यो खा लेगा आड़ै। फिर मामा अपना रखा धर के इसका सामान, और फिर माम चले गए थे अपना घरां। तो राम राम जी सारयां ने, हमारा ब्लॉग होता है यहीं पर समाप्त। तो